आरसीबी के टीम देख के रघु को लागल हुई कि आरसीबी ना जीती। लेकिन जौन तरह कमबैक कैलस हो एकदम गर्दा मचा देलस। भाई पूरा मैच लाइव देख रहा था और काफी मजेदार वीडियो रहल। और ये मैच पहला मैच रहल लेकिन काफी रोमांचक रहल है। एक तरह से कहल जाए कि मैच में पूरा पलट गई रहल है। काहे कि विराट भैया जौन तरह मरले रहल आज के ये जन 69 रन के पारी खेलने ह लास्ट ओवर में जन उदलकर के धुनाई कइले ह एकदम बाबू कतरा कतरा काट के पूरा हिसाब लेलन ह। कहने ह कि पिछले साल तो लेबे कइनी है ट्रॉफी आ एहू साल ले ही के छोड़ो। त रउआ लोग इ पूरा मैच देख के फुल एंजॉय कइले होखम। लेकिन ओही में के कौन मैच कैसन खेलले बा आ का पोजीशन आइल बा ओमे तनी हम चर्चा कर लेतनी। एक बार इहो देख ली। अगर हम बात करी तो सबसे पहले हैदराबाद के टीम की तरफ से ओपनिंग करे आइला ने हलो दू जने जौने के लोग राक्षस कहत रहलो। 300 पार पहले ही नारा लग जात रहलो। बाबू नाई हो पावल है। काहे कि आरसीबी के टीम भी कह दिल है कि ये पा 200 पे रोकल जाए आ उहे भइबो कइले। काहे कि अभिषेक शर्मा 11 रन और सॉरी अभिषेक शर्मा 7 रन आ जे टुल्ला जौन इतना खतरनाक रहल टुल्ला उ 11 रन 9 के नाम। बाबू अगर ई दोनों रुक गई रहते तो आईपीएल मैच के एकदम धुर्रा धुर्रा उड़ा दे रहते आ छक्का गिनत गिनत पब्लिक पागल हो जाए कि बाबू ई हवा कौन। काहे कि इहे दोनों राक्षस में रुक जाने तो लगातार 300 पार के नारा पवेलियन में गूंजे लगेला। अब रउआ लोग सोचत हो कि लोग चलना काहे नहीं हो लोग। तो बाबू इहो देखो आरसीबी के टीम रहल समनवा विराट कोहली के फैन आरसीबी के टीम रहल तब जाके तू रुकने है तू नहीं तो अब ले कब के निपटा के चल रहे थे। तो उहे अगिला जन पारी बिहार के शान जन कहल जाला एक बिहारी सौ पे भारी। ईशान किशन है तो थोड़ा इज्जतिया रुकल है लोग के नहीं तो पूरा इज्जतिया एकदम खत्म में रहल है। अब ईशान किशन काके ने 38 गेंदा खेल के 80 रन मरना हो आ वो में 5 छक्का 8 चौका पेलन हो। बाबू इहे उ खिलाड़ी हुए वर्ल्ड कप जीतौने आ अब आके ई मैच में अपन पूरा जलवा बिखेर देने हैं। लोग कहत रहल है ई बिहारी रुक गई तो 100 पार करके जाई आ 200 तो छोटहन में 300 मार के जाई। बाबू ऐसा खतरनाक प्लेयर हम कबो नहीं देखले रहनी है जो तरी मारत रहल है। नीतीश कुमार रेड्डी के भी काफी चर्चा रहल है मैच में। इहो नहीं चलने है 6 गेंदा खेल के एगो रन मार के गई। ऐसे लागता कि टीम तो बहुत खतरनाक बा बस नाम से। लेकिन ई कुल मारत उरत कुछ नहीं बना गु। आ घंटा का बताई एकदम मरना है को पूरा तबाह कर देना है को। क्लासन के नाम बाबू यही मावल वही राक्षसन के साथ ही के नामवा जुड़ जाला। ई 22 गना खेत की इज्जत बचौने है राक्षस नाम के इज्जतिया रख लेना है। बस इतने कहीं। अब वही जे देखो बाबू एगो कोनो अरोड़ा नाम के पहला मैच खेले आइल रहा 6 गेंद खेलस एगो छक्का 9 रन मार के गइल बढ़िया खेलस हो मान लो पांचवा छठवा पाई तिहन करी। आ वो में एकदम गर्दा बाबू मचौले रहन यही जे अंकित वर्मा एगो आइल बना 43 रन बढ़िया खेल के गइल बना बाबू। छठवा सातवा नंबर पे आई ना मार के गई ना। आ एकर बात तो बलर मान है का करबो बाबू बालर मारी के जीते बने जनते बड़ा बालर कितना मरबे करिए। अब वही आरसीबी के बात करी तो आरसीबी के बतिये छोड़ दो। फिलिप शॉर्ट है इन्हें 8 रन मर रहे हैं अब विराट कोहली चाचा अरे बाप हो बाप। इन्हीं के तो कहानियां पे सब कुछ टिकल रहा है। इन्हें 38 गेंद में 69 रन नाबाद पारी खेल के गई आज जाते जाते फ्लाइंग किसो को के चल रहा है। अब का बताई पूरा मैच में फोटोआ लगा देते हैं देख लियो। ठीक बा। बाकी जो रजत पडिकार सॉरी जौन पडिकल रहना है कहने है बाबू तू डाल डाल चलत हम पात पात आवत है इहो क्यों से कम नहीं रहना 26 के ना तो खेलबे कोई ना। 61 रन 4 गो छक्का 7 गो चौका। बाप रे बाप हे तरह मरिहे पुत कहाँ ले के रुकी। अब पहले ही कोई दने है कि बाबू ई तो ई शुरुआत बा। पहले ही कोई दने है तो बाबू शुरुआत बा। आगे आगे देखा जाए होई का। काहे कि जौने तरी कुछ खेलने बाने कु आ जौन पहले ही मैचों में कुछ दिखा देना है कु कि ही 206 रन हमनी खातिर इतु सा रन होला।
ई कुल छोट मोट चीज हमने के नाय देखबा। पिछला साल जन हम ट्रॉफी लेके गइल रहनी एहू साल लेके जाए नहीं तो खाली अभी टेलर देखौनी है। बाकी जो राजस्थान से मैच होके वाला में दिखावत नहीं। तो रउआ लोग का कहब कि आरसीबी के फार्म ऐसे लगातार रही कि बीचवा में कोनो टीम के घमंडवा तूरी। हमके तो नहीं लगा तो बाबू जो तरह ई खेलत न लो कि हुए के रोक ही पाई। वही जो हम रजत पाटीदार के बात करी कैप्टन, बाबू 12 गेंद में 31 रन, 3 छक्का 2 चौका में इहो केहू से कम नहीं माने कहने हैं। तो हनी के नहीं मर वजह हम हो बानी आवत नहीं हमहू हाथ साफ कर लेते। ओकरे बाद भाई विकेट कीपर जितेश शर्मा आई ने पहले गेंदा पे चल गई ने। टीम डेविड 10 गेंद में 16 रन खेलने हैं। अब बाकी जो विकेट में मिलल बा हैदराबाद के बॉलर बड़ा मुशक्कत से मिलल बा। ऐसा हो नहीं चाहिए लेकिन मिलल बा। ये एगो दंकट के मिल गइल बा आ दूगो पैने के आ एगो हरीश दुबे के बस। आ उन्हें हम आरसीबी के बॉलर के बात करी बाबू एने तो मरले बा हल्का मजा लगे डफी नाम के कोनो आयल हल नया नया आ मैन ऑफ द मैचो ले गई है आ 3 गो विकेटो ले गई है। और ओकरे बाद भुवनेश्वर कुमार एगो मिल गई है। अभिनंदन सिंह आइलन नया वाला उन्हों के एगो मिलल है। रोमानियो सैफर्ड बाप रे बाप इहे उहे राक्षस हो। एकर तो नंबरे नहीं आइलो। अगर एकर नंबर आइले तो मैचो और ही पहले ही खत्म हो गई। काहे कि ई 4 ओवर फेंकलस आ 3 गो विकेट ले गइल आ खेले आइल तो वही तरह मैच वो जिता दिल रही। कहलस है कि हमार नंबर 9 आवे तो बढ़िया बा तो हनिए के मारी के निपटा रहे। तो उहे काम भइल ह। ई नाई आइल ह तो अउरी जतिया बच गइल हैदराबाद के नहीं तो और पहले उड़ा उड़ा के चली गई रही। बाबू ई कुल टीम नाई बाने कु ई कुल राक्षस बाने कु। आ जौने तरह ई टीमवा खेलता उ मारत मारत हवा निकाल रहे आज टीम के। तो बाबू लोग ज्यादा कुछ नहीं 202 के टारगेट रहल और ओकरे बाद 203 पे 4 विकेट आ 15 ओवर चौथे गेंद में आरसीबी जीत गई। मार धोर के सारा खत्म उतम को के चिल्ल हो गई ना गई ना जैसे जैसे मैं पेड़ के पानी पी के सूख गई ना बाबू इतने करे खती गई नहीं ना ज्यादा टाइम नहीं लेते ना आजकल कुल। ओकरे बाद जो अगिला मैच होखे वाला बा उहो बड़ा क्रिटिकल बा। काहे कि मुंबई के मैच बा। अब ध्यान दिए बाबू मुंबई के मैच बा आ उ मैचवा में सूर्या भाऊ रोहित शर्मा सब बैठल बाने उहो गोरले बाने आज के मैचवा देख लेल बाने ना प्रेरित हो गेल बाने से बाबू ये तरह हमको मैचवा खत्म करे के बा। काहे कि हे तरह पे मार मार जाते हैं लोग कुछ पता नहीं चलल कब मैचवा जीत गए। बाबू हे तरह मरी है तो कहाँ से काम चलियो। रघुआ लोग के का लागत रहा विराट कोहली पूरा फार्म में रहो ना। अरे आज देख देख के एकदम पूरा मरना है पवेलियन लूट के एकदम चुप चाट के चल गई ने। हे तरह मरी है लोग तो काम नहीं चली। अब बाबू अब अगला मैच खातिर पूरा तैयारी हुई और ओकरे बाद आज उ जाके पूरा टीम जाके सुती कोही कि आज जो तरह हम खेली है को ऐसने दहशत फैलौले रहे के बा। टीमवा जो आइए अपोजिट में यही तरह खत्म खत्म मुझे खत्म। तो रउआ लोग का कहो के बारे में कमेंट करके बताएं। बाकी अगला पड़ाव देखते का बा उ देखल जा। दहशत बना दल ना विराट भैया इहो ध्यान दिया जा दहशत बना दल ना। बाकी जन होई होई ओकर मतलब नहीं बा दहशत बना के चल दल बना नेक्स्ट पारी में जे आई उ जानी। अब वही जा जब मैचवा के जिता देने हैं जो फ्लाइंग किस क के इशारा कइने हैं एकदम बाबू एकदम पब्लिक रिएक्शन होला है। अब का बताई मैच में फोटो लगा दे देख लिए जा ठीक बा। बहुत मजा आइले मैच में। और 15 ओवर 4 गेंद तक आरसीबी मतलब खत्म कर दिला से 15 15 15 16 ओवर नहीं एकदम टिके दिला 15-4 में एकदम कहला से कि अब नहीं अब खत्म करे दो अब ढेर होता। तो अब का कइल जा ओकर बाद ईशान किशन विराट कोहली के पास गई न अपन दुख दर्द बतौने भैया ये उतर नहीं मारल जाला।
तू तो मार के एकदम हमनी की इज्जत खराब कर दल तो विराट भैया गोले लगा देना, अरे बुढ़बा कोनो बात नहीं, नेक्स्ट टाइम मैया जाए उसे बढ़िया तक धुनाई हुई। जोक सपाट। बाकी बढ़िया 201 रन के टारगेट दिले रहना लोग 20 ओवर में, 9 विकेट खो के हैदराबाद के टीम में। और जी 204 रन 15 ओवर 4 गेंद मारी के चल देना, पहले इतना छोट मोट हमनी से कौन मतलब नहीं रहा, इतना तो हमनी के हाथ में मारी के चल देनी के। बाकी आप लोग के इन्फॉर्मेशन कैसन लागल कमेंट में जरूर बताएगा, और शेयर करके जरूर जाएगा, और बेल आइकन प्रेस कर लें काहे कि ऐसे इन्फॉर्मेशन हम रोज लावत रहम। और भोजपुरी में देखे करी तो और बेल के नोट दबा दे और शेयर कर दे, ताकि मैं जौन भी चीजें हम बताए पूरा भोजपुरी में बताए, ठीक बा। तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर ले जाए आप लोग। तब तक खातिर बाय बाय, कल फिर मिलब सेम टाइम पे।